अरे कहाँ बड़ा हो? अरे सुना ता हो? कहाँ चल गिल बड़ा? मार सही धुआं करके रखले बड़ू घर में। अरे कहाँ गई रहो? कहाँ गई रहो? हाँ बुझा तक काड़ा का तो बुझले बड़ी। अरे तारा बुझाते घे का कहाँ से आता तू लोग? कहाँ से आवता जा? अरे का हमनी के आसा ही गाँव गाँव घूमल चलत नहीं जा। गाँव गाँव में हाँ हो फेरवा जोन लागल बताओ मन। अरे जान तो बाजार में किस्म किस्म के सामान मिलत था। हाँ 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 लाल पियर हरियर देखो चलता ही ना जाके बाजार में चाट ली ना जा। तो हम लोग के कुछ का फिक्र बा? फिक्र हैं? कौन चीज के फिक्र कहतड़ू? गाँव में घरे घरे घूमा चल बजा। हाँ आई बता बैठले बैठले कब थरिया खाइबा लोग? बैठले बैठले खाइब जा। हाँ काम ना धंधा। काम दा धंधा बैठले बैठले खाइब। रउआ सब बताई जा जी। सब कोई तो बैठिए के खाला के खड़े खड़े खाला। कहिए खड़े खड़े खियावत रुआ। हाँ एको दिन खड़ा हूँ खियाव। तारा कुछ का फिक्र बा? फिक्र नहीं खिया हमनी के। जाते बान तू साथ साथ चल जाता। तो घर में कौन एगो हम ही बिहार में देह चोर बानी। हाँ हमरा ऐसा तक कितना बिहार में देह चोर पड़ल बा। अरे भारत में पड़ल बड़े देह चोर। भारत में जब उनका घरे काम चल पड़ जाई तो 1 महीना चल जाए हितई में। हाँ कभी मामा का कहीं फुआ का कहीं दीदिया का में जानते वही में के हमनी के हई जा। दूसरा घरे काम लग जाए तो 1 महीना आके दिल्ली रह जाए हमनी के। दूसरा जगह गई। हाँ दूसरा जगह गईला हम देह चोर है काम चोर है। किस्म किस्म के चाटे के मिलेला। अच्छा हाँ हाँ बढ़िया बढ़िया खाए के मिलेला। अच्छा दाल भात तरकारी एक सितुहा पवित्री ऊपर मिल जाला। तो हम लोग के घर के खाना ठीक ना लगे? ना हैं? आहा, तो हम लोग के घर के माल चलता? अरे घरवा के तो जो मन करी तब आदमी खा लियन। हाँ बाहर में हमेशा ना मिलेला। बाइन अभी समय पर मिल गल तो मिल गल न तो हो सुना ना। गए बा। क्या कहता लो? बाइन बड़ी बढ़िया लगला। यही से तू लोग बाहर रहता जा। हाँ हाँ हैं? तब का लेकिन कान खोल के हमारी बात सुन ले लो। अब ऐसा हम ना होके दे। का है? ऐसा ही मैंने का कुछ खराब हो खतड़वे? खराब नहीं हो खाते। का खराब हो घर खतड़वे? के सामान सब खराब होता। बोलवा दादा। घर के सामान के खराब हो खता। सुना? साधारण का दिन बाद हमनी कौची करू। होल बा? मर्द लोग के कड़बो करी ना हम। बोलवा ते जब पटक के हम मच देबो। हुमा सबू हाँ होकरे पर पटक के हुमा से तक उल्टी कर देबो। सुना आए तू अस्थिर रहो। हाँ हाँ जल्ला की ना आ कान खोल के हमार बात सुन लो। कौची कहतरू? सुना हम का कहतनी। का कहतरू? हाँ कह। काशी में दखल करता दोसर। अच्छा हाँ ओहेनु लिया के हमरा के चल जातो रे। ना तो ई जाता लेकिन तू मत जाना। गरमरिया खेत में हाँ, जोते में बड़ा मजा आवेला। हाँ पूरा अरे काशी में दखल करता दोसर। अच्छा अरे मरेला तू गर्म जरुआ पर। अच्छा आ घर के माल भुअरा तेरा जा। भोरा तो ओकरा के छत पर पसार दो। हमा देखा दो ओकरा अरे के। हाथवा से भुअरी हटा दो। आ छत पर पसार हाँ हाँ आ कौआ लेके भाग जाई तब कौवा के हम फंसा लेब नु। कैसे फंसे बतानी बतावता। अरे कौवा ओ जे छत पर बबुआ मर जाई कैसे? आ मुंह में भात ले लेब। हाँ जब ठोकर मारी नु भातवा हाँ। खाए खातिर हाँ। धक ओकर चोचो धक जांत देब। फरफरा के वही में पकड़ा जीवन। अच्छा हाँ हाँ बड़ी उपाय जानता रह तू। तब का हाँ अगला जन्म में कौवा रहे। काशी में दखल करता दोसर। अच्छा अरे मरेला तू गर्म जरुआ पर। अच्छा आ घर के माल भुअरा तेरा जा। ओकरा देही में जान नहीं की ना ना सब सब खून पानी हो गई। पेहानवा निकाल के घाम छत पर घामा में धो दो। बस। हाँ हाँ अरे घर के माल भुअरा तेरा जा। ए न ओकर ले कहो करवाई से हैं? तारा ले सधी सधावी खातिर तो हाय आइल कुल आदमी से सधी देह में जान बा काजी रो सब के देही में जान बानू ना। सदिनु सर। हाँ राव साहब तैयार बने एकदम। अरे वहाँ के सधावे लगे तो फुर्सत ना लेवे दे। सुनी न रावतो जिले सधी न भरते जिले सधी। भर दिया भले थे? तनी मनी किशन जी सधाव सकी ना। किशन जी अच्छा अरे घर के माल भुअरा तेरा जा। और फिर लजीभ बजरुआ पर। घर के माल भुआ जाता राजा। फिर लजीभ बजरुआ पर। कस में दाखल करता दोसर। कस में दाखल करता दोसर। मरेला तू गर्म जरुआ पर।
घर के माल भुआ राता राजा फिर जीभ बजरुआ पर घर के माल भुआ राता राजा फिर जीभ बजरुआ पर भइल चाउर पूरन के अच्छा परेला ओकर पथ परेला सारा जमाना जी 9 दिन नया ठीक से चली सब दिन चली पुराना जी ठीक बात कहत रे चाउर पूरन के पंथ परेला पहला सारा जमाना जी 9 दिन नया ठीक से चली सब दिन चली पुराना हे भी सामान देखी हटेला फरिका हे भी सामान देखी हटेला फरिका टूटेला खाली बरुआ पर सुना हमारा रावत जी के झोली लागल बउए सचे हाँ तब का रावत साहब 5 मिनट में 10 लीटर डीजल घींच जइहन ये कुल बोला जरा मने कहत नहीं खाली वो रिक्शा वाला डीजल के ड्राम लेके चले के पड़ी बहुत मार पिटाओगे रावत साहब तैयार बनी है के अरे घर के माल भुआ राता राजा अच्छा कैसे घर के माल भुआ राता राजा फिर जीभ बजरुआ पर घर के माल भुआ राता राजा फिर जीभ बजरुआ पर हेलो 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 हाँ श्रीमान हेलो हेलो उनकी जब दिल पे लगा है चोट तो दे रहे 501 रुपए का नोट ये श्रीमान अदा फरमाते हैं टी सीरीज स्टाफ BS रावत जी की तरफ से 501 रुपए का पुरस्कार अदा फरमाते हैं उन श्रीमान को हमारे कंपनी की तरफ से लाख लाख शुक्रिया है मगर उनका कहना जानते हो क्या कहते हैं कि जमाने की ना इंसाफियां हाँ किससे कहूं हमदम जमाने की ना इंसाफियां किसी से कहूं हमदम चमन वाले को दीदारे चमन तक भी नहीं मिलता किसी के पांव के नीचे बिछा करते हैं गालीचे तो किसी के बाद मरने पर कफन तक भी नहीं मिलता अच्छा और आपका क्या इरादा है क्या ख्याल है हाँ राव साहब पर वहाँ पर तो बहुत है कुछ के याद बा उन्हों के कहीं न कहीं हम वफादारी की बात बदला नहीं करते हम वफादारी की बात बदला नहीं करते और जान भी जाए तो बदला नहीं करते और बस में रखते हैं हम अपनी जवानी को किसी को देख कर ईमान बदला नहीं वाह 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 और ये 501 रुपए का पुरस्कार ददन जी ददन दन दन से खा ददन जी पीरो निवासी 501 रुपए का पुरस्कार मदन जी हाँ सॉरी तो हरो चकचौन ही मर ले बा हैं 30 रिस्कियन खैला पा खानर हो जाला अच्छा हेलो हाँ श्रीमान हम मोटा जलन आदमी ना हाँ मदन जी पीरो निवासी अच्छा मदन जी पीरो निवासी 501 रुपए का पुरस्कार फरमाते हैं और इनका कहना है क्या कहना है
कि दरिया को बांध बांध पानी को रोक ले। हाँ हाँ अच्छा। रोक लो। कहलू कि जवानी अपना बस में रखी ना। तब का दरिया को बांध बांध कर पानी को रोक ले और किसकी मजाल है कि इस जवानी को रोक ले। अरे पागल कोई जवानी को रोकले बा अब पानी के कोई रोकले बा? कैले बानी अब इहन कहतो कि बस में कैले बानी। ना मने तन कोई जमुना देखे- नदी में बांध बांध के दिखा दो ना। हाँ। तू फालतू ये बात बोले लो न माने कहत आय? नहीं भले बैंक पार कहो जी है सन। सुना हाँ। आय? वहाँ के हमर देवर लागी ना सुनावा। आ जान तर की ना का? जब से वहाँ के शादी कइले बानी की ना हाँ। हाँ। हमर संगत छूट गइल बा आहो संग छूट गई। देवर हाँ। लागिला बात कहर नहीं निरकेवल अब भातार लगस चाहे देवर। हाँ। अरे जान तर की ना हाँ। अरे जब से आइल गोतिनिया संगत छूट गइल देवरा से अच्छा आवत है। तब का मती मार के धो देले बिया रानी अच्छा तो हाँ। पहले से मजा मारत रहू। अरे जब से आइल गोतिनिया संगत छूट गइल देवरा से काहे? अरे बोली ना बाकी आधा दिलवा हाँ। बोली ना हाँ। लेकिन जान तो का हो गइल बा का हो गइल अच्छा बा? अरे बोली ना बाकी आधा दिलवा टूट गइल देवरा से बोली ना बाकी आधा दिलवा टूट गइल देवरा जब से आइल पतिनिया संगत छूट गइल देवरा से जब से आइल पतिनिया संगत छूट गइल देवरा से अच्छा अरे बोली ना बाकी आधा दिलवा ए हाँ? कहाँ तक तड़ा कभी कभी हमार दोस्त नहीं खे ना हमार आँखिए के दोस्त बा। अच्छा अरे बोली ना बाकी आधा दिलवा टूट गइल देवरा से बोली ना बाकी आधा दिलवा टूट गइल देवरा से बोली ना बाकी आधा दिलवा टूट गइल देवरा से बोली ना बाकी आधा दिलवा टूट गइल हो हेने कहा? ई का होता रू गाँव रहो कि घर के माल भुआ रहता ई लचका कहनी है लचकर है हाँ ये कहाँ का लचकर है ई- बिहार के। बिहार के अच्छा ये भाचका हो सुनावा कहाँ के जनता रू कहाँ के? हेने आवो ससरा में घूमलू ससरा में घूमलू दिल घूमलू आइलू टी सीरीज के छैया आइलू नू तब का हे आइलू नू खैलू नू ससरा में घूमलू दिल्ली घूमलू आइलू टी सीरीज के छैया का हो गई अरे भदौआ बिया डाल देव यही खातिर नु छटपटाइल बरू। हाँ। अरे भदौआ बिया डाल देव अरे सुत तनी भुइया भदौआ बिया डाल देव। अपन घर के अच्छा। काटेला होइसन बाकी होइसन बा हाँ। बहरी खाए के बहल बहावा इहे नया फैशन बा अपन घर के छिलका अच्छा। केला होइसन बात होइसन बा बहरी खाए के बहल बहावा इहे नया फैशन बा और का बा? अपन घीव के कहेला डालडा घर के घीव के कहेला डालडा डगत बलेला काम करुआ पर जान देखो अरे बाहर चलेला काम करुआ पर ए घड़ी का लोग से लोग हैरान बा हाँ और डालडा ले घी परेशान बा। है ये बा। 2 नंबर के चल गइल बना हाँ हाँ करुआ अच्छा। करुआ नीचे जब घी सब ऊपर फाड़ देला। डालडा का होला
करुआ से सर्दी फाट तू जाला तनी कम बोला तो काहे हाँ आलू दवाई दम सब खइले फायदा बानी करी हैं? आलू दम खइले बानी कम कैसे बोली अरे घर के माल भुआ राता है राजा रे आय, जहाँ तहाँ हाथ लगाई बा देखो तो मार के मुंह फाड़ चीनी घटा ना फाटल बोले मुहवा आओ फर अरे घर के माल भुआ राता है राजा फिर लजी भुआ पो घर के माल भुआ राता है राजा फिर लजी भुआ पो अरे गिरा दिया आय गिरा दिया बाप रे बाप का हो गई केने गिरल बा लगाना ले लो हाँ लगा लेनी हाँ पीछा गिर पड़ल है, आगे मरनी पीछे गिर पड़ल सुना आय, अनसठ मत बोला ना बोले के आ घर के माल भुआरा ताए राजा फिर लजी भूपा जरुआ पर सुना आय, आपन खेतवा अच्छा। धरती परल वाह। जोहेला लोग बटैया जी लगभग कर हाल भाई है तोहरो नहीं खन सैया जी आपन खेतवा परती परल जोहेला लोग बटैया जी लगभग है हाल बाइन कर तोहरो नहीं खन सैया जी चानल छोड़ के चले लग छछनल चानल छोड़ के चले लग छछनल काम चलेला लोग तरुआ पर और घर के माल भुअरा ताए राजा ना भुअराई और हमनी के भुआ घर हटा के दे माल भुअरा ताए राजा ना ओकरा के घामा देखा के खा जाई अरे खामा कब देखब जल्दी भुअरिया हटाओ ना बीजे करी जा तब ये तब कब अनपच हो जाए उल्टी कर दी बनिस तो मर जइब हाँ, मर हाँ। जाए हाँ तब का ओमे ओसे जहर कोई फैलल मरलो बा पहिले न जाए। कोई कहे कि खाते खाते मुअल ह तो ओकरा रस के ना खइबा अति घड़ी दू किस्म के आदमी बान कई किस्म के एगो खाए खातिर जियतन एगो जिए खाती खाता जिए खातिर खातन तो लोग भी लिस्ट आवेला ना हाँ। हाँ अच्छा हमने के जानता हूँ कौन चीज ए है जा बबुआ कौची हो जा बुध शनिचर बुधिया मान हाँ आ बुधिया के माई के इहे बान हमने के दोनों आदमी हाँ खाही खातिर जियतन जा अच्छा आ ढेर आदमी जिए खातिर खालन हाँ बुझाई? अच्छा। हाँ आ घर के माल भुअरा ताए राजा फिर लजी भुआ जरुआ पर घर के माल भुआ राताए राजा फिर लजी भुआ जरुआ पर घर के माल भुआ राताए राजा फिर लजी भुआ जरुआ पर